देखो आई बाबा ले घर लगावे त कि हमर बियाह कब होई लगा मुड़ी बैल के दूध पी के पैदा भइल बानी। त हेलो भाई लोग कैसन बानी रहुआ सब उम्मीद करब तानी की रहुआ सब बढ़िया होखब जाता का हाल बा भाई लोग। तो आज के ब्लॉग में रहुआ सबके स्वागत बा नमस्कार प्रणाम। तो का हाल बा भाई लोग फिर से तो तुम्हारा हमरा बोलला से डिस्टर्ब मत हो किया लोग बोले आवत त बाहर निकल बनी। इस साला तो नहीं जब हंसेला नु तब बुझाला कि ये कोनो मौग हंसता हमारे सामने एक और आई एम रावण। रावण ई नहीं के जान कि रावण के घमंड के तोड़ले रहे हम तो हम मुश्किल तुरले रहनी अपन घर में मसाला पीसे वाला भाई लोग इस साला हाथ ना फटहा आदमी हनु आता ना फटहा आदमी हो गांव करले परेशान के करे का पूरा गांव जाना तक इस साला कातना फटहा आदमी त खाली शरीर फाटल बा टूटा नया बा। यार सब कुछ तो फाटल बा ठीक बा बाकी बचे वाला बचल में नो ए भाई तो अपन टाइटल बोली का बोलो जी नमस्कार। हम है कॉमेडी के सरदार मुंबई से आवतन सर हम है उनका बहनी के बतार पाछा खड़ा बा हमार यार। तो धरा दा हमार रोम रोम भाइयों सिस्टम फाड़ देंगे बचा लेंगे अपना तोप कर आ माने घर द्वार घर दुआ केरी मैच चले। तो भाई लोग ए बेरा हमनी के बेरा एगो और वीडियो शूटिंग करनी है जा जौन की बड़म बाबा पे बा शायद बड़म बाबा नाराज हो गइल बा हेकरा से सरवा कुछो बोल देता काहे ना मर दे बड़ा ई बाबा सा बाहर कइले बनी ई ससुरा बोलले बा उनकर पकड़ ला भर दे। तब हमनी के भाई लोग बढ़िया वीडियो बनेले बन जा अभी आज हमनी के एगो वीडियो जौन बनाई जा जौन की आवे वाला बा मार्केट में रहो सबके बीच में बहुत धमाल करी और बहुत बवाल भी करी आई करा साली संगे बवाल करी हां ना हां सही बात। तो वो वीडियो हमनी के बेरा शाम के बनावल जाई ना शाम के ना अभी गांव में एगो बारात जात रहे बाराती जाए तो बा बाराती जाके बा उ दुल्हावा एकर गर्लफ्रेंड बड़न तो वो बारात में हम के एगो ऐसा प्रैंक करे वाला बानी जनू जना प्रैंक बोल दे एक बार मार के फरला से कुछ बोल दे के बोल दे एक बार एकरा लइके होती है ने हमनी के वो बारात में वो बहुत ही बढ़िया प्रैंक वीडियो बनावे वाला बानी जा जौना के देख के तो हने जना खूब खुश हो कर लोग भाई एकरा के बढ़िया चिन लिया जाए आ एकरा के बढ़िया से चिन लिया जा ई एकदम खाली साला मौग नहीं तोड़ा देत रहा उठाव ना के बाद तो सीधा रह सीधा काहे से कि दूध उठावना ना पीला एकर मौगी के दूध कट्टू लइका हां बैल के दूध पी के पैदा भइल बानी। देख ला लोग इस साला बैल के दूध पी के ही पैदा भइल बा। अरे टीका रे पीछे बड़ दिखा तो भाई लोग देखला जो इनके पिछवाड़ा अगर बढ़िया लागल है पिछवाड़ा तो इनके पिछवाड़ा पे एगो कमेंट जरूर कर दिया लोग हमारा के देखो आई बाबा ले घर लगावे त कि हमर बियाह कब होई लगा मुड़ी पटक बाबा ए भाई लोग जहाँ भी मंदिर देखिला त बाबा ले ये कहला कि बाबा बाबा अभी बियाह नहीं के भइल तले एगो लइका करा दो काहे से कि लइका के पढ़ावे लिखावे के दिन बीतता। आतना सब तो हमरा समझ सकता हो कि का चाहत है सोचा तक नु ओकर मां किसी तो कोई लो रोम रोम भाइयों रोम रोम इस सोचा था कि बियाह से पहले गुड़ खा ली कब बा हो भाई बियाह से पहले सोचा था नहीं नु कि लइका बा हो जाइत नु तो ओकरा के पढ़ाइते लिखैती बियाह बाद अपन मेहरारू आ जाइत। हां त ठीक बा बरहम बाबा से वीडियो समाप्त। जी ना नमस्कार रोम रोम।